बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बोलिए सतगुरुदेव की जय। ये मोरी साहेब निस अंधियरी यह भादो के हो। अच्छा। ये मोरे गुरुजी, निस अंधियरी यह भादो के ना। हो। हाँ। ये भादो के महीना में सही बात हे भैया, निस अंधियरिया हे। अच्छा। तो पुरुष पिता ला यामिनी सुंदरी कन्या गोहरावत हे। कैसे? कैसे गोहरावे जी? कैसे? जेमा आतिस पुरुष महाराज, बिहसी के चरण मनाने तेमा। मोरे जनम सुफल होई जाय, लूरी लूरी चरण मनाने तेमा। सतगुरु के पास में कहे लगिस, सतपुरुष पिता के पास में गोहराए लगिस। अच्छा। कि मोला चारों खूंट बिल्कुल अंधियार लगत हे पिता। अच्छा जी। सतनाम पिता कहे बेटी, हाँ। ये मोरी बेटी, मैला कपड़ा तुम छोरी धरिहव। मोर से मिले बर हे तब? हाँ। ये सतगुरु ला पाए बर हे, ये सतगुरु के चरण में जाए बर हे तब? अच्छा। ये मोरी हीरा, मैला कपड़ा तुम छोरी धरिहव। अच्छा। हाँ, मैला कपड़ा ला छोड़ के धरिहव। हाँ, तब कैसे करिहव? कैसे करबे? बेटी, नया कपड़ा ले ला वो लवार, तोरा घर आही सतगुरु मिले। बेटी, नया कपड़ा ले ला वो लवार, तोरा घर आही सतगुरु पहुना। सतनाम पिता कहे। हाँ। हाँ, बड़ा सुंदर तोर भाव लगत हे बेटी। अच्छा। बड़ा सुंदर के तोर लगन हवे। तोरे असन लइका मन ला वो सतपुरुष ह जरूर दर्शन दिही, वो काबर नहीं दिही। लेकिन एक बात हवे। का बात हे बाबा? हाँ, ये तोर मइके कोन गाँव हे? हैं? तोर ससुरे कोन गाँव हे? हाँ। तेला तो थोकिन बता दे। अच्छा। तो दोनों हाथ जोड़ के का बोलथे जी? का कहे? ये मोरी साहेब, मइके के देश मोर रतनपुर हो। मइके मोर रतनपुर हे बाबा। अच्छा। हाँ, अउ ससुरे हा? हाँ। मोर ससुरे हे निरगुन सार, डगरा चालत में सतगुरु पाए। मोर ससुरे हे निरगुन सार, डगरा चालत में सतगुरु पाए हो। दूरी दूरी चरण मनाए बाबा, दूरी दूरी चरण मनाए। अति सुंदर के साथ आमी सुंदरी कन्या सत्यवती, हाँ, पुरुष पिता के पास गोहराए लगिस गा। अच्छा। अउ पुरुष पिता रहे तो साहजंस के कहानी ला बड़ा प्रेम के साथ, विधि विधान के साथ में सुनावे भैया। सुनावत हे दाई। फेर का बतावत हवे? का कथे? सुनत हस बेटी? हाँ। एक समय के बात हे। हाँ, पिताजी। माता अमरौतिन हा। हाँ। बालक ला बड़ा प्रेम के साथ दुलार दे राखे हे। अच्छा। बड़ा सुंदर के साथ महंगू के दुलार पावत हे। सत्य हे। अइसने उंकर मन के दिन ह बीत गे गा। वाह, वाह। 9 महीना बालक के उम्र हो गे। अच्छा जी। जब 9 महीना बालक के उम्र हो जाथे भइया, हाँ। तब का होथे? का होथे वो? कुंवार के महीना हे। कुंवार के महीना आ जाथे। अउ वो कुंवार के महीना आथे ना, तो महंगू दास बाबा ला गांव वाले मन ह निमंत्रण देथे। अच्छा। हमर घर बैसकी पितर हे बाबा, हमर घर आबे, खाए बर नेवता हवे। अच्छा, पितर के? पितर नेवता हे कहिके कहाथे। हमन तो पितर ला नी मानन जी। त खाए बर आ जाबे ना, नी मानस ते नी मानस। अरे भाई, पितर भात ह लागा होथे, अइसे कहिथे। अरे ओला मन में मत रख बाबा महंगू दास, ते खाए बर आ जाबे, मोर घर नेवता हे कथे। ठीक हे भाई, हम आ जाबो। कहाँ तक के बात ला बतावंव भइया? बाबा महंगू दास रहे ते हा पूरा 15 दिन घूम घूम के पितर भात खाइस। खाइस। अउ जब पितर पक्ष ह सिरा जथे, सिरा गे। अउ 15 दिन कुंवार के महीना बाचे रिहिस, तउनो सिरा गे। अउ नवा धान आ गे। कातिक के महीना लग जथे गा, तो कातिक महीना के चौदस पुन्नी के दिन अरे। बाबा महंगू दास अमरौतिन ल कथे। का? अमरौतिन। का हो गे? अरे कुंवार के महीना में मैं सबके घर भात खाए हंव। तो मोला ये अलकर लागत हे। बनतिस ते वो सब मन ला बुला के महूं खाना खिला देतेंव भाई। वो तो बड़ा सुंदर के बात हे हो। तो ले फेर जल्दी तैयारी कर ले, जा ओमन ला नेवता दे दे कथे। हाँ। कहत देरी करत कोई देरी नहीं हे भइया। माता अमरौतिन तैयारी कर देथे अउ बाबा महंगू दास बस्ती में जा करके नेवता पठाय हे। अच्छा जी। अउ वो निमंत्रण ला पा के संत मन बाबा महंगू दास के घर में आए लगे। अंगना में आ गे। अउ माता अमरौतिन सुंदर रोटी पूड़ी कलेवा पकाए हवे जी। सत्यनामी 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 जी। आहा, सत्यनामी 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 गा। सब कोई मिलके बोलो सत्यनामी। छोटे बड़े मिलके बोलो सत्यनामी गा। सब कोई मिलके बोलो सत्यनाम। सदा हो जग में तेरी जय जयकार बाबा। ए रागी, हाँ। सतनाम के नाम लेते हुए बाबा महंगू दास, अच्छा। सब झन ला बुलाय हे, अपन अंगना में बइठारे हे। बइठारे हे। उही बीच में अच्छा जी। चर्चा चलिस। हाँ। ए महंगू दास। आए जी। हाँ। अरे मांघ के महीना में हाँ। तोर लइका के जनम छट्ठी मनाए। मना रहे होगा। अउ सब संत मन ले सुंदर प्रेम के रोटी खिलाए। हाँ। बड़ा मगन के साथ उत्साह मना रहे महंगू दास। अरे छट्ठी तो वइसने होना चाहिए। हाँ। लेकिन बात ये हे महंगू दास। का बात? आज ये कातिक के महीना में हाँ जी। सब संत ला खाना खाए बर बुलाए भइया, तो कोन सा अइसे चीज के ते त्योहार मनावत हस? अच्छा। का चीज के उत्साह मनावत हस? अरे का खुशी में हमला बुला के खाना खिलात हस महंगू दास? वाह, वाह। दोनों हाथ जोड़ के बाबा महंगू दास कथे, देख तो, देख तो, सुन तो, सुन तो, संत हो। का बात हे जी? अरे कुंवार के महीना पितर पक्ष में भइया, तुंहर घर जाके मैं खाना खाए हंव। महूं पितर मानतेंव त उही दिन तहूं मन ला बला के खिला देतेंव। मैं पितर गोतर ला नी मानंव तेकर सेती सब्बो झन ला इकट्ठा आज बुलाए हंव। हव गा? अरे मोर घर प्रेम के रोटी खा ले, तुंहर घर के पितर भात खाहव, ते मोर घर के प्रेम रोटी खा ले। अच्छा जी। अइसे बात ला सुन के हाँ। कोनो कोनो इरखाहा रहिथे नहीं, हाँ। देख मरहा जलानहा ते मन खलखला के हाँसथे। हाँ। अउ हंस के कथे, वाह महंगू दास। बड़ा सुंदर सोचे हस। काकर बात ला मान के अउ काकर बहकावा में आके ते देवी देवता ला माने बर छोड़ देस, पितर गोतर ला माने बर छोड़ देस। अउ हमला खाना खाए बर बुलाए हस। वाह महंगू दास, तोर विचार ला तो देख। तोर विचार ला तो देख, कतेक सुंदर तोर लइका हे, कतेक सुंदर तोर बाई हे, अउ तोरो रूप में सुंदरता में कोई कमी नहीं हे महंगू दास। काकर बात ला मान के देवी देवता ला माने बर छोड़ देस। अगर देवी देवता रूठ जही तो कोई प्रकार के हानि हो जही महंगू दास। तैं मोर बात ला मान जा भइया, वो देवी देवता के नाम से हूम दे दे, तेकर बाद हमन खाना खाबो। अइसे ओ मन कहाथे कि ये बात ला माता अमरौतिन सुन डरिस। अउ सुने के बाद में जल्दी से निकल के बाहर आ गे। अउ बाहर आए के बाद में कहे, संत हो, आप मन कइसे बोलत हव? बड़ा सुंदर बात बोलत हन अमरौतिन। बड़ा सुंदर बात बोलत हव, लेकिन मोला वो बात अच्छा नइ लागत हे हो। अच्छा। काबर? काबर? हमन पितर गोतर नइ मानन। हाँ। हमन देवी देवता ला नइ मानन। नइ मानन। हमन सतनाम के पुजारी अन, सतनाम ला मानथन। सतनाम ला मानत आवत हन। हाँ। अब ये देवी देवता ला भूत भविष्य के मानने वाला मन मानत होही। ये देवी देवता ला मान के भरम जाल में आप मन फंसे हव। फंसे हव। ये पितर गोतर ला मान के आप मन भरम जाल में फंसे हव। हाँ, माता अमरौतिन सुंदर ओमन ला समझावत हे, गाना के रूप में का बतावत हे? का बतावत हे? संतो हो, अभी भी मौका हे सुधरने के, अभी भी मौका हे हमला अच्छा होय के अउ सही के रास्ता में जाय के। कैसे? संतो रेंगव डगर पहिचान। अंजोर गुरु ज्ञान के दे। संतो रेंगव डगर पहिचान। अंजोर गुरु ज्ञान के दे। संतो रेंगव डगर पहिचान। अंजोर गुरु ज्ञान के दे। संतो रेंगव डगर पहिचान। अंजोर गुरु ज्ञान के दे। अंजोर गुरु ज्ञान के भैया, अंजोर गुरु ज्ञान के दे। अंजोर गुरु ज्ञान के बाबा, अंजोर गुरु ज्ञान के दे। अंजोर गुरु ज्ञान के साहेब, अंजोर गुरु ज्ञान के दे। अंजोर गुरु ज्ञान के बाबा, अंजोर गुरु ज्ञान के दे। संतो रेंगव डगर पहिचान, अंजोर गुरु ज्ञान के। संतो रेंगव डगर पहिचान, अंजोर गुरु ज्ञान के। सुनत हो बाबा? का बात हे? ये हमर मनखे योनि ह। हाँ। ये माटी के चोला ह। अच्छा। हाँ। बुद्धू नइ हे। तब जी? हाँ। अनपढ़ नइ हे। नइ हे। पढ़ लिख के समझदार। बहुत बड़े समझदार बन गे। हाँ। का करथे जी? कैसे? पोरा के तिहार मनाथे, रोटी बरा पकावथे, रोटी बरा पकावथे। ये पोरा के तिहार मनाथे, रोटी बरा बनावथे, रोटी बरा पकावथे। घर के सिरतोन बइला ला गा डंडा मार भगावथे, डंडा मार भगावथे। ये घर के सिरतोन बइला ला दुरिहा मा भगावथे, डंडा मार भगावथे। ये दुरिहा मा भगावथे, डंडा मार भगावथे, दुरिहा मा भगावथे। वाह ज्ञानी। भगावथे। ये दुरिहा मा भगावथे, डंडा मार भगावथे। भगावथे, डंडा मार भगावथे। पूजा करथे, भोग लगाथे। पूजा करथे, भोग लगाथे। काला? काला? अरे वो माटी के नान बइला बने रहिथे तेला। अच्छा। देख तो ये मनखे ला कतका पढ़े लिखे होशियार हे तेला। आओ। पूजा करथे, भोग लगाथे, माटी के बइला लान के, अंजोर गुरु ज्ञान के। संतो रेंगव डगर पहिचान, अंजोर गुरु। कतेक चौतरा हे मनखे, कतेक चौतरा हे माटी के चोला। घर के बइला ला डंडा मार के भगा दिस, जेकर मेहनत से आज हमन पलत हन। ओकर बर खाए बर नइ हे। हाँ। अतकी कन पिसानेच खवा देतिस ते का होतिस? का होतिस? दू चार ठन रोटीच ला खवा देतिस ते का होतिस? ओकरे कमाई ताय। ओला मार के भगा दिस ददा। हाँ, दाई। अउ वो माटी के नान बइला के पूजा कर लिस। हाँ। अउ का होवत हे? का होत हे वो? सुनत हस? हाँ। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये धरती के नारी मन। ये तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये धरती के मैया मन। तीजा के उपास रहिथे ये धरती के नारी मन ला। बने बात हे। अउ का करे हे? का करथे? घर के पति ल काम में भेजे, भक्ति के बलिहारी मन, भक्ति बन बलिहारी मन। घर के पति ल काम में भेजे, भक्ति के बलिहारी मन, भक्ति बन बलिहारी मन। ये भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। भैया, भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। पर पति के पूजा करथे। पर पति के पूजा करथे। अउ का करथे? का करथे? बहुत बड़े गलती काम करथे गा। कइसे वो? पर पति के पूजा करके या। अपन घर के पति ला। अच्छा। जूठा ला देथे नान के अंजोर गुरु ज्ञान के। संतो रेंगव डगर पहिचान अंजोर गुरु ज्ञान के। पर पति के पूजा करथे। तरिया के पार में जाके शंकर भगवान के पूजा करे हवे, तो वो पर के पति होइस नहीं, पार्वती के पति हे। अब ओकर पूजा करके नरियर चढ़ा के उही में के प्रसाद ला लान के देथे। अच्छा। कतेक अनर्थ चलत हे। हाँ वो। अउ का कहाथे? का कथे? जियत पिता ह परे बीमारी, बैद दवा नइ पावत हे, बैद दवा नइ पावत हे। जियत पिता ह परे बीमारी, बैद दवा नइ पावत हे, बैद दवा नइ पावत हे। ए रागी। आय। जियत पिता ह। हाँ। खटिया में तड़फत हे। पड़े हे। बुखार में हकरत हे। सही हे। खांसी खोखड़ी में हालत खराब हो गे डोकरा के। बेटा। हाँ। अरे, एक आध ठन गोली लान के दे देते गा। अरे, पैसा कौड़ी नहीं दादा। अरे, पैसा कौड़ी नहीं हे तो कोनो मेर ला उधार बाढ़ी लान के, अरे, रोटी सोहारी खवा देते गा। ना जाने ये काया जाही ते कहाँ बहुर के आही। महंगाई हे तो परिवार ला चलाए बर मुश्किल होथे, त तोला कहाँ सोहारी खवाहूँ दादा? डोकरा खुरच खुरच के मर जथे ममा। अच्छा। इही ला तो कहाथे गाना में। हौ। जियत पिता ह परे बीमारी, बैद दवा नइ पावत हे, बैद दवा नइ पावत हे। जियत पिता ह परे बीमारी, बैद दवा नइ पावत हे, बैद दवा नइ पावत हे। अब वो ददा मर गे तब का होवत हे मास्टर? का होवत हे वो? पिता मर गया में जाके पिंडा दान चढ़ावत हे, पिंडा दान चढ़ावत हे। का होवत हे? मरे पिता मर गया में जाके पिंडा दान चढ़ावत हे। देख ले मनखे मन ला, पिंडा दान करावत हे, पिंडा दान करावत हे। ये पिंडा दान करावत हे, पिंडा दान करावत हे। पिंडा दान करावत हे, पिंडा दान करावत हे। अउ दान दक्षिणा दिन त अउ का करिस? का करथे? हाड़ के पूजा करथे। वाह रे मनखे के चोला। जरे हाड़ के पूजा करथे। कतेक अनपढ़ हे। गंगा में स्नान के अर्जुन। का समझावे एला, का बतावे एला? पहिचान। अंजोर गुरु। अंजोर गुरु ज्ञान के, अंजोर गुरु ज्ञान के भैया, अंजोर गुरु ज्ञान के। माता अमरौतिन कथे, हाँ। अरे जियत ला जतका खवाना हे, पियाना हे, पहनाना हे, ओढ़ाना हे, हाँ। जतका भी ओकर सेवा जतन करना हे, जियत ला। जियत ला करना चाहिए संत। अरे मरे के बाद में, हाँ। हाँ, ये माटी के काया ला, हाँ। अउ ये माटी के काया बर, हाँ। अतका मया हो जाथे। अरे वो लकड़ी ला हिसाब ले कतका के हे तेला। हाँ जी। अउ लकड़ी ला ले दे के जला दिस। तब? तो वो लकड़ी के राख ला, ये शरीर के काया जले रहिथे, तेकर राख ला धर के वहाँ गंगा में चल देथे। गंगा जाथे ठंडा करे बर। ओकर आ जाए के गाड़ी मोटर ला नहीं हिसाबे। हाँ। आदमी कहाँ से कहाँ खर्चा ला बढ़ा लेथे, पैसा ला कहाँ से कहाँ खर्चा कर देथे, खर्चा कर डरथे। लेकिन वो दाई ददा खुरचत हे त एक ठन गोली बर ओकर जगह पैसा नहीं रही। नहीं कर सके। खीर सोहारी खाहूं किही तेकर बर ओकर जगह पैसा नहीं रही। खवा सके। अउ गंगा में पिंडा पार कराए बर कहाँ ले पैसा पा गिस होही? वाह रे मनुष्य तन। एकरे सेती बड़ा बुद्धिमान हे मनखे के चोला ह गा। हाँ, दाई। इही ला माता अमरौतिन ह गा के बताइस। संत ला। संत ला। हाँ। तो संत मन। हाँ जी। नासमझ संत गा। हाँ, वो। समझदार संत होतिस त बने कहत हस बेटी कहिके मान जतिस। मान जतिस। वो समझदार संत नो हे तो का कथे, वाह महंगू दास। हाँ। तोर रहत ला तोर बाई बात करही जी, वो में हमर मन के बीच में। ये तोला बने लगत हे। बाबा महंगू दास रहय ते लहुट के अमरौतिन ला देखथे। बाबा। सही बात हे अमरौतिन, मोर रहत ला तोर हक नहीं बात करे के। जा जल्दी घर में। जा ते जल्दी भोजन वोजन के तैयारी करबे, थोक बहुत अउ कहीं बाचे होही तेला। माता अमरौतिन भैया पतिव्रता नारी हे। अच्छा। बाबा महंगू के बात ला सुन के अमरौतिन माता ये अंदर में आ जाथे जी। अउ माता अमरौतिन अंदर में आके हौला ला धर के पानी चल देथे। हाँ। अब ए डहर का होत हे? संत मन हा कथे महंगू दास, अरे भैया, देवी देवता के नाम से हूम देबे, तबे हम तोर घर खाबो, अउ नहीं देबे हूम, देवी देवता ला नहीं मानो कथस, त हम तोर घर खाना नहीं खान। अइसे ओमन कहत हे अउ संत मन ह सिर ला झुकाए बइठे हे। समझदार मन तो सिर झुकाबे करही भैया, बदमाश मन ह सिर ला झुकाही गा? वो तो तिही रहस ते। तिही रहस कथे। हाँ। तो बाबा महंगू दास ला अपन जाल में फंसा डरिस। फंसा डरिस। महंगू दास उकर बात में आ करके, अरे घुंघुर धूप ला पकड़ के, हाँ, कइसे गा हूमा डराना लागे बाबा, कइसे गा हूमा डराना लागे बाबा, कइसे गा हूमा डराना लागे बाबा, कइसे गा हूमा दीवाना लागे। अरे हूम तो महंगू दास देवे, लेकिन ओकर धुआं घर में गूंजे लगिस। अउ ओकर धुआं गूंज के बस्ती में निकले, अउ बस्ती के खुशबू ह तरिया पारे बर जमाना लागे भैया, तरिया पारे बर जमाना लागे भाई, तरिया पारे बर सुगंध जाथे भैया, मैया अमरौतिन सुगंध लेवय भाई। तरिया के पार में जाथे तो माता अमरौतिन तरिया के पार में हौला ला धर के चढ़े रहिथे, पानी ला बोहे रहिथे। वही समय माता अमरौतिन के नाक में खुशबू आ जाथे। पहुंच गे। माँ अमरौतिन कथे, ओहो, बड़ा अनर्थ हो गे तइसे लागथे। मोर गोसइया ला भड़का के मन हूम जग देवा दिस तइसे लागथे दाई। तइसे लागत हे। ए दे मोर नाक में खुशबू आ गे। या, या। अब सबके घर में हौ। पाप ह समा गे, तब का होही? का होही? अइसे सोच लगे हे, अउ उसी समय सतपुरुष बाबा रहय ते ह। हाँ जी। माता अमरौतिन ला कहे, बेटी, हौ। यही लोक में हीरा, अब तुम झनि रहा, मोरे गोदी म बेटी, तैं हा आ जाबे बाबा मोला। सबके घर में बेटी वो, पाप नहीं तो रहे ना, पाप। सबके घर में पाप नहीं रहे अमरौतिन। मैं तोर लिए विमान भेजत हंव, तैं मोर गोदी में आ जा। तोरे रस्ता यो बेटी, मोरे सांप हवे वो, चले आजा नहीं रे। बोले पुरसी पिता, ये देख। मोर फूले फूले के तोर बर विमान भेजा, चले आबे बेटी वो, जाना आखिरी बार, तोर लइका ल देख लेबे। ये दे, मोरे पुरस पिता, हाँ, ये अमरौतिन ला कहिथे, सुन ले ले बेटी वो, कहना ला मानो या, बेटी आ जा रे भाई। मैं तोर लिए विमान भेजत हंव अमरौतिन, जल्दी विमान में चढ़ के मोर पास में आ जा। सबके घर में पाप समा गे, अब वहाँ नहीं रह सकत अमरौतिन। पुरस पिता के बात माता अमरौतिन के कान में गूंजे लगी। हड़बड़ा गे, आंख बंद हो गे, बदन शिथिल हो गे माता अमरौतिन के। छीला छूटत हे। माता अमरौतिन। अच्छा। ये पुरस पिता के आवाज ला सुन करके भैया, हाँ। लहरधार हो गे, बदन हिले लगिस। अच्छा जी। नहीं पिता, नहीं पिता, तैं मोला भी मत ले जा। अच्छा। सतनाम पिता कहे, बेटी, पाप के घर में अब सत ह नहीं रह सके, नहीं रह सके, नहीं रह सके कन्या। वाह, वाह जी। मैं तोर लिए विमान भेजत हँव मोर हीरा, ये विमान में चढ़ के तैं मोर लोक में आ जा। आ जाबे कह के सतगुरुदेव अंतर ध्यान हो गे। माता अमरौतिन ये बात ला सुन के रोते हुए भैया, अरे ढंग से जमीन में पाँव भी नहीं मड़ाए लगे, खड़खड़ाए लगिस, हौला ला धर के घर में आ जाथे। अउ घर में आने के बाद बालक जो सोए खटिया में गा, जेला गोद में उठा लिस। अउ उठा के बालक के मुंह ला बार-बार देखे लगिस। बिकल बिकल के रोवत हे। आंख से आंसू बहावत हे भैया। अरे। अउ बालक ला कहत हे, का? आज के मिलना तोर से मिलना हे घासी। वाह, वाह जी। अउ काली के दिन म ये दाई ला नइ पावस। नइ पावस हीरा। जी भर के गोरस पी ले बेटा। अच्छा। जी भर के गोरस पी ले घासी। हाँ। अब ये दाई के मिलना बड़ा मुश्किल जाही कहे जी। भाई। माता अमरौतिन बालक ला कहे, अउ या देख तो स्तन के पास में बालक ला गोद में लेहे, गोरस पिलाए लगे भैया। हाँ जी। लेकिन बालक गोरस नहीं पिए। हाँ जी। रोई रोई दाई समझावन लागे, रोई रोई के माता समझावे गा। बिकल बिकल के मैया रोना रोवे दाई हो, नैनो में नीरे ला बहावन लागे। बालक कहे, दाई रोवत काबर हे? हाँ जी। हंसत रहे मोला देख के, हंसत रहे मोला पाके। हाँ। आज का कारण हो गे? माँ ला का तकलीफ हो गे? दाई के आंख में आंसू। समझ नहीं पावत हे बालक। कैसे कैसे बोलत हवे? हाँ जी। बालक मने मन सोच के गोरस नहीं पिए भैया। हाँ वो। माता अमरौतिन के आंसू के धार चलत रहे। अच्छा जी। काला बतावंव बेटा, काला समझावंव रे, दिल के दर्द भारी हवय गा। कैसे? ए भैया, हाँ जी। माता अमरौतिन दसों अंगली के छैया फेरते हुए अच्छा। बेटा ला समझावत हे। वाह, वाह। का समझाए हे जी? का कहे? घासी। हाँ। मोरे राजा दुलरवा बेटा। वाह, वाह। मोरे राजा दुलरवा हीरा। का बात? हाँ, बेटा नांगरिहा बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा रे बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं किसनहा रे बन जाबे। तैं नांगरिहा बन जाबे बेटा किसनहा बन जाबे घासी। अच्छा। ओ नांगरिहा बन जाबे लाला, किसनहा रे बन जाबे। ये नांगरिहा बन जाबे लाला, किसनहा बन जाबे। का बात? मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे। महीना के बेटा भये तोर उमरिया, भये तोर उमरिया। ये 9 महीना के लाला भये तोर उमरिया, भये तोर उमरिया। सतपुरुष साहेब मोर बर भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। ओ सतपुरुष मोर बर भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। ये भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। ये भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। ये भेजे हे खबरिया, भेजे हे खबरिया। ए रागी। हाँ जी। बालक के पास में माता रहे तो वाह, वाह। एक एक वाणी करके के समझाए लगिस। समझावत हे। 9 महीना के भये तोर उमरिया। हाँ। अउ सतपुरुष साहेब मोर बर भेजे हे खबरिया। खबरिया बेटा। मोर छुटही संसार। अरे। मोर छुटही संसार, तोर बर होही अंधियार। कौन माता के कोरा म जाबे? मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नंगरिहा बन जाबे। ए मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नंगरिहा बन जाबे। ए घासी, काय? ये माता के तोला सेवा करे के मौका नहीं मिलिस बेटा। देखत हे बालक हा। तो ये माता के सेवा नहीं करेस, ते नहीं करेस गा। हाँ। धरती माता के बेटा सेवा तैं हा करिबे, सेवा तैं हा करिबे। ओ धरती माता के लाला सेवा तैं हा करबे, सेवा तैं हा करबे। धरती माता के घासी सेवा तैं हा करिबे, सेवा तैं हा करिबे। ए धरती माता के लाला सेवा तैं हा करबे, सेवा तैं हा करबे। संत महंत के गा सेवा तैं हा करिबे, सेवा तैं हा करिबे। ओ संत महंत के दुख ला तैं हरिबे, दुख ला तैं हरिबे। ये दुख ला तैं हरिबे, सेवा तैं हा करिबे। दुख ला तैं हरिबे, सेवा ला तैं हरिबे। ये दुख ला तैं हरिबे, दुख ला तैं हरिबे। ये दुख ला तैं हरिबे, दुख ला तैं हरिबे। ए घासी, हाँ जी। संत महात्मा मन के, वाह, वाह। संत मन के तैं दुख ला हरबे। वाह, वाह। धरती माता के सेवा करबे। बेटा। तो का कहे जी? का कहे? गुन गाही तोर जहान। सही बात हे। संत मन कहात हे। हाँ। बेटा बनबे महान। अउ का कहिस? तोर पिताजी के लाज बचाबे, मोर राजा दुलरुआ बेटा, तैं नंगरिहा बन जाबे। मोर राजा दुलरुआ बेटा, तैं नंगरिहा बन जाबे। लाला नंगरिहा बन जाबे। बेटा किसन हा। माता अमरावती इस प्रकार के आशीर्वाद दे लगे भैया। हाँ। धरती माता के सेवा करबे, या, या। संत मन के दुख ला हरबे घासी। हाँ। एक दिन दुनिया में तोर नाम चलही, तैं महान बन जाबे बेटा, तोर पिताजी के तैं लाज ला बचा लेबे। माँ समझावत हे। ऐसे रोवत रोवत। कहाँ तक के बात ला बता भैया, ये जो बोलत हे मैं ना, ये जो बोलत हे मैं ना, हाँ। हाँ, ये काया के अंदर में, ये पिंजरा के अंदर में जो मैना छिपे हे, वो मैना बोलते बोलते उड़ा गे भैया। माता के हंसा उड़ा के विमान में चल दिस। काया ला छोड़ के। हाँ, अब ये माटी रूपी जो काया हे ना, हाँ। ते नीचे जमीन में गिर गे। या। बालक रहे तो माता के हाथ में देवे। बालक रोए लगिस, चिल्ला के रोवे। संत मन सुन के कहे, महंत दास, हाँ। लइका रोवत हे। जा तो देख। अमरौतिन हे भैया, अमरौतिन के हाथ में मोला चिंता नहीं हे। अउ जोरदार चिल्ला के रोए लगिस। संत मन कहे, जा तो दौड़ के देख महंगू दास, हो का गे, अतेक जब से काबर रोवत हे। महंगू दास जल्दी दौड़ के आ जाथे। अउ महंगू दास घर में दौड़ के के आथे भैया, हाँ। तो माता अमरौतिन रहे तो पड़े हे। बालक रहे तो हाथ में दबे हे। दबे हे। जल्दी से महंगूदास कोरा में उठा लेथे। या। अउ उठा के कहे, अमरौतिन, ए अमरौतिन। नारी। अमरौतिन, सुनत हस भैया? माता अमरौतिन पतिव्रता नारी हे। हाँ। एक बार बोले महंगूदास अमरौतिन करके, तुरंत ओकर आवाज ला सुन के, "का हे स्वामी?" सामने में अइसे कह के तुरंत सामने में आ जाए। हाँ, दाई। या 10 बार आवाज लगावे महंगूदास गा, लेकिन माता अमरौतिन एको शब्द नहीं बोले। सही बात हे। बाबा महंगूदास रहे ते अपन मस्तक में हाथ दे देथे भैया। बाबा जी। महंगू के आवाज ला सुन के सब संत वहां पे सामने आ जाथे। हाँ। अउ सामने में आके कहे, सिर धुन धुन के रोवत हे महंगू बाबा हा। माथा पीट पीट के रोवे, सिर धुन धुन के रोवे। संत मन हाथ ला देखे, गोड़ ला देखे मांगे, आँखी ला देखे, मस्तक ला देखे, पूरा बदन ला छू के देखे भैया। बताए लगिस, नहीं हे महंगूदास। नहीं हे, ठिकाना नहीं हे। जतका दिन ला हमर जगह रहिस, जतका दिन ला हमर रहिस, हाँ। ओतका दिन ला हमर रहिस भैया। अब हमर नो हे। हमन ला छोड़ के अपन देश में चल देस। वाह, वाह। हमर मया ला छोड़ के अपन मया में जाके सकलागे कहे जी। संत भाई। फिर का करे भैया? का करे? संत मन लेगे के तैयारी। हाँ। महंगूदास ला समझाए लगिस। हाँ जी। महंगूदास के रोना तो फेर अपरंपार हे। माता ला ओढ़ावत हे चदरिया। भैया चलती के बेरिया। माता ला ओढ़ावत हे चदरिया। भैया संगी जमुरिया। मैया ला ओढ़ावे चदरिया। संतो चलती के बेरिया। मैया ला ओढ़ावे चदरिया। संतो चलती के बेरिया। माता अमरौतिन, माता अमरौतिन के हंसा। जल्दी से पुरुष पिता के पास। माटी रूपी शरीर पड़े हे, दाई दीदी सब जुरे हे। बालक रोवे, बाबा महंगूदास रोवत हे, अमरौतिन तैं मोला छोड़ के चल देस, मैं कइसे रइहूँ? प्राण जीवा जा निकिना लागे। प्राण तन से निकलन लागे। प्राण जीवा जा निकिना लागे। प्राण जीवा जब निकलन लागे। भीतरी से मैया ला बाहर निकाले। भीतरी से मैया बाहर निकाले। संगी चले सुखी जी लकड़िया। भैया चलती के बेरिया। मैया ला ओढ़ावे चदरिया। संतो चलती के बेरिया। गई है भैया महल अटरिया। छूट गई है महल अटरिया। मोर बेटा, मोर बेटी, मोर धन, मोर दोगानी, महल अटारी, बेटा नाती, माया मोह। सच हे। ये हंसा के रहत ना। पलट गई है भैया दोनों नैन पुतरिया। पलट गई है दोनों नैन पुतरिया। छूट गई है महल अटरिया। छूट गई। कोई काम के नहीं आय ना, कहे जी तो संग में नहीं जाय। अटरिया। छूट गई है महल अटरिया। छूट गई है महल अटरिया। रोवत चलत डगरिया, भैया चलती के बेरिया। मैया ला ओढ़ावे चदरिया। भैया चलती के बेरिया, चलती के बेरिया, चलती के बेरिया, चलती के बेरिया। ए रागी, बाबा महंगूदास। हाँ जी। सिर धुन धुन के रोहे गा। रोवत हे। गांव बस्ती के मन समझाय लगिस। हाँ। कइसे करबे महंगूदास? हाँ। राजा रंक फकीर, हाँ। जो धरती में जन्म लेकर के आय हे, हाँ। ओला एक दिन जाय ल लागथे। अच्छा। चाहे राजा हो, चाहे मनुष्य हो, हाँ। चाहे रंक हो, हाँ। अमीरी गरीबी सबला एक दिन यहाँ सबला छोड़ के जाय लगही। हीरा गंवा गे कचरा में, मुड़ पटक पटक रो ले पथरा में। तभो ले नहीं मिले भैया। नहीं मिले। तभो ले नहीं मिले। सच हे दाई। अब रोय ला छोड़ दे। हाँ। लइका रोवत हे तउन ला संभाल महंगूदास। हाँ। तुरंत गाँव। ले भैया हो, अब जतके बेला राखे रहिबो, ततके बेला महंगूदास रोवत रही। बाबा जी। चलो जल्दी तैयारी करो। बस्ती वाला मन ल कहे। सुनत हस भैया? हाँ। जल्दी से तैयार। डोला बनाइस। अच्छा। अउ डोला में माता अमरौतिन ला सुलाय हे। अच्छा जी। 16 श्रृंगार माता अमरौतिन के कइसे भैया? हाँ। पाँव से लेकर के श्रृंगार कइसे सर तक। कइसे? हाँ। आज जब बेटी के शादी करथे रागी, हाँ। आज वो बेटी ला आज 16 श्रृंगार पहना करके आज दमांद के घर में आज डोला में बिठा करके विदा करथे। सत्य हे। सही बात हे भैया, ये बेटी जनम हा, हाँ। बड़ा दुखदाई जनम हे गा। हाँ। जब वो बेटी ला घर से निकाल देथे माता पिता हा, सत्य हे। दमांद के घर में भेजे बर, हाँ, दाई। माता पिता के आज देखो आत्मा उठ जथे। सत्य हे। माता पिता के सीना फट जथे। हाँ। कतको समझाही तभो ले नहीं समझे आत्मा हा। कलेजा के टुकड़ा होथे दाई। ये कलेजा के टुकड़ा ला दूसर के घर में भेजना बहुत मुश्किल हे। उसी प्रकार हाँ। ये माता, ये नारी मन के डोला दो बार निकलथे गा। सही बात। एक तो डोला निकल गे माता पिता घर से, हाँ। दूसरा डोला जब ये हंसा के बुलावा आ जाथे, सत्य हे। तब ये डोला ला निकाल के हाँ। कहाँ लेगथे? कहाँ लेगे? जतके कन 16 सिंगार आज बेटी के बिदाई में आज कसे रहिथे बेटी हा। वाह, वाह जी। ओतके कन सिंगार आज माता अमरौतिन हा कसे हवे जी। संत भाई। अउ डोला सजा करके, हाँ। चार संत मिल करके गिरौदपुरी के ग्रामवासी सब मिल करके मसान घाट में लेगे भैया। अच्छा। अउ मसान घाट में ले जा करके, या देख तो बड़ा विधि विधान के साथ में माता के लिए घर बना देथे जी। संत भाई। अउ घर बना करके, हाँ। माता अमरौतिन ला वो घर में छोड़ दिस। हाँ। अउ बाकी संत मन घर में वापस आ जाथे। आगे। मतलब माता के दाह संस्कार कर देथे। हाँ जी। एकर बाद भैया बाबा महंगूदास घर में आथे। वाह, वाह जी। एक एक कोना ला खोजे लागिस बाबा महंगूदास कि अमरौतिन तैं है कहाँ? नारी के मया। अमरौतिन तैं कहाँ हस? हाँ। तैं मोला रोए बर छोड़े अमरौतिन। हाँ। तोर दुख ला मोला तैं अतेक अच्छा देखाए, बहुत अच्छा काम करे अमरौतिन। हाँ। मैं तोर लिए गलत काम करे भाई। हाँ जी। अच्छा कर लेस, अच्छा कर लेस अमरौतिन, लेकिन वाह, वाह। तैं तो मर के अच्छा कर लेस। हाँ। अब ये तोर लइका पूछही तो मैं का बताहूँ? वाह, वाह, वाह। दाई कही तो मैं का बताहूँ? का बताहूँ? मोर माँ कहाँ है कही तो मैं का बताहूँ? का बताहूँ? सच बात है। बताहूँ अमरौतिन? वाह, वाह जी। संत मन समझाथे महंगूदास, रो रो के कइसे करबे भइया? हाँ। तैं कतको भी रोबे तो वो कोई सुनत होही कि तोर गोहार ला वो सुनत होही कि तोर बात ला सुन के वो आ जाही? नहीं आवे गा। तोर तीर में रहितिस महंगूदास तो जरूर अमरौतिन अभी तोर तीर में आके तोला रोवन नहीं देतिस। तोर दुख ला हरतिस। समझदारी कर महंगूदास। हाँ। लइका चिल्ला चिल्ला रोवत हे। गांव के नोनी मन कथे, "बाबा, हाँ। दे ना बालक ला, हम अपन गोरस ला पिलाबो।" अच्छा जी। बालक ला गोद में लेकर के अपन गोरस पिलाए लगिस भइया, लेकिन वो बालक किसी दाई के गोरस नहीं पिए। पिए। गइया के गोरस ला लान के पिलाथे तो वो गइया के गोरस नहीं पिए। नहीं पिए दाई। सुनत हस रागी? हाँ। भले मैं मर जहूँ ते मर जहूँ। वाह, वाह जी। ये दुनिया में नहीं रहूँ ते नहीं रहूँ। हाँ। लेकिन ना ही मैं कोनो दाई के दूध पियों, ना ही मैं कोई गौ माता के दूध पियों। ऐसे प्रतिज्ञा बच्चा करे हे। बालक बोले तो नहीं, लेकिन मुंह ला टेड़गा कर दे गा। वाह, वाह जी। कहाँ तक की बात ल बताओं भइया, एक दिन, दू दिन, चार दिन, पाँच दिन, यहाँ देखते हो इसी प्रकार आज नौ दिन बीत गे। या, या, या। वही नौ दिन में हाँ जी। नौ दिन में नवगात्र कराइस। हाँ। अउ संत ला सुंदर प्रेम भोजन खिलाइस। अउ 10वां दिन में जब माता के हंसा हाँ। सतगुरु के पास में जाथे, तो हंसा रहत हे घिलर घिलर के रोवत हे, रोवत हे। घोंघैया मार के रोवत हे, पिता, हाँ। आज 9-10 दिन हो गे, मोर बालक दूध नहीं पिए। कैसे रोए? आज वो बालक का कैसे जीही हाँ। अउ कैसे रही? आज मोर बालक ला छोड़ा के तैं मोला ले लाने हस। ले आए बाबा। 9 महीना के मोर बेटा ला मोला छोड़ा के अलग कर दे बाबा। अच्छा जी। अइसन दुख काबर देवत होबे? अइसन परीक्षा मोर से काबर लेवत होबे पिता? हाँ जी। नहीं बेटी। हाँ। जब मैं धरती में जन्म दे हंव, हाँ। तो जरूर मैं ओकर भोजन के ओकरो व्यवस्था करहूं बेटी, चिंता मत कर अमरौतिन। शांत हो रहा, धीरज धर, मोर गोदी में आ गे हस, अब बड़ा प्रेम के साथ रहा अमरौतिन, मैं तोर बेटा के व्यवस्था करिहंव। बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बोलिए सतनाम पिता की जय।